हेलो, बड़ा सुंदर सुंदर गीत सुने के मिलल बा। आदरणीय आप गुरुजी, माननीय आप विजय राज प्रजापति गुरुजी की ओर से बड़ा सुंदर सुंदर गीत सुने के मिलल है। एक गीत गा के कहना कि जवन चुमवा दे गाल पे वह काटी काटी भरी कंडाल में। गुरुजी हमारे गीत का संकेत करत हुए हर से कोनो लड़की से प्यार कैले बा। प्यार सबके होला ना, हमके ना भला बतैबा तू। कोनो लड़का प्यार में धोखा पायल है, कहत भाई पूरे दुनिया से। कैसे गुरुजी? हो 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 लइका कहत बा, अरे लोग प्यार से जोड़ता, और लोग प्यार से जोड़ता बदनाम सलाई बा। लोग प्यार से जोड़ता आप सम्मानित पूजनीय कार्यक्रम के अध्यक्ष साहब नीरज प्रजापति पहलवान जी की ओर से और इस शोका कुल परिवार की ओर से कि बनारसी सफा 201 रुपए का पुरस्कार पर शुभराम कद बनी। लइका कहे गुरुजी कैसे? लोग प्यार से जोड़ता, ले लो बाबा दुकानदारी तन ख्याल रह। आप सम्मानित पूजनीय दादाजी और हमारे भैया नीरज पहलवान जी के नाना जी, आप उदय प्रजापति कुड़वा के धरती सोखोयारा हो, आपके ओर से 101 रुपए का पुरस्कार पर शुभराम कद बनी। लइका कहे गुरुजी कैसे? लोग प्यार से जोड़ता, लोग प्यार से जोड़ता बदनाम सलाई बा। लोग प्यार से जोड़ता मतलब के दुनिया के इहे सच्चाई बा। गुरुजी ये दुनिया का यह सच्चाई है का? मतलब के दुनिया के इहे सच्चाई बाप।
अब के दुनिया के इहे सच्चाई बा दिलदार के दर्द हरे दिलदार के दर्द हरे सब फेल दवा